प्राग ऐतिहासिक कालंनिसें हे श्री स्वयम्भू महाचैत्यया प्रभावं प्रसिद्ध जुयाच्वंगु नेपाः देय् बौद्ध आदर्शं जायाच्वंगु देय् खः। अथे हे थ्व हे पवित्रगु भूमिइ जन्म जूपिं क्रकुच्छन्द, कनकमुनि, विश्वभू, काश्यप, विपश्वी, शिखी एवं शाक्यमुनि बुद्धपिनिगु कारणं थन बुद्ध धर्म प्रचार जुयाः बौद्ध संस्कृति ब्वलना वंगु खः धाइ। ज्वजलपा, छिगु नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। महाचीनया पञ्चशीर्ष पर्वतं बिज्याःम्ह महामञ्जुश्रीं काठमाडौं उपत्यका बस्तीयोग्य याये धुंकाः श्री स्वयम्भू महाचैत्यया निर्माण नापनापं स्वनिगःया थाय्थासय् बौद्ध विहार, चैत्य, थीथी देगः आदि सम्पदातय्गु नं निर्माण जुयावःगु खः धइगु धापू दु। थथे स्वनिगः दुने लाःगु येँ, यल व ख्वपय् थीथी जुजुपिनिगु पालय् अनेक नामं थीथी बौद्ध विहारत निर्माण जूगु खने दु। थथे स्वनिगलय् निर्माण जुयाच्वंगु थीथी बाहाबहीत मध्ये पुण्यभूमिया रूपय् नांजाःगु येँ देय्‌या इतुम्बहालय् पलिस्था जुयाच्वंगु श्री भास्करदेव संस्कारित केशचन्द्रकृत पारावत महाविहार नं छगू खः। स्वयादिसँ थ्व हे विषयलय् छगू रिपोर्ट। छगू इलय् वरदा व मोक्षदा सहित महाचीनया पञ्चशीर्ष पर्वतं नेपाः बिज्याःम्ह श्री महामञ्जुश्रीं थःगु चन्द्रहास खड्गं थाय्थासय्‌या पहाड तछ्यानाः दहः जुयाच्वंगु लः दक्वं पिछ्वयाः थन स्वनिगलय् मानव बस्तीया निंतिं योग्य याःगु खः धइगु धापू दु। श्री स्वयम्भू धर्मधातु ज्योतिरूप उत्पत्तिया दर्शनया निंतिं बिज्याःम्ह महामञ्जुश्रीं थन काठमाडौं उपत्यका बस्तीयोग्य याये धुंकाः थः नाप ब्वनाहःपिं शिष्यतय्त नं थन हे तया थकूगु खः नं धाइ। अनंलि नेपाः देशय् स्वनिगःया विकास जुल। थनं लिपा श्री स्वयम्भू महाचैत्यया निर्माण नापनापं स्वनिगःया थाय्थासय् बौद्ध विहार, चैत्य, देगः आदि सम्पदातय्गु नं निर्माण जुयावल। थथे स्वनिगः दुने लाःगु येँ, यल व ख्वपय् थीथी जुजुपिनिगु पालय् इलय् बिलय् अनेक नामं बौद्ध विहारत निर्माण जुयावल। थथे स्वनिगः दुने निर्माण जुयाच्वंगु थीथी बाहाबहीत मध्ये पुण्यभूमिया रूपय् नांजाःगु येँ देय्‌या इतुम्बहालय् निर्माण यानातःगु श्री भास्करदेव संस्कारित केशचन्द्रकृत पारावत महाविहार नं छगू खः। थ्व विहार येँ देय्‌या अतिकं प्रसिद्धगु विहार खः। नुवाकोटया ठकुरी वंशया जुजु भास्करदेवया पालय् थ्व विहार निर्माण याःगु धइगु धापू दु। नुवाकोटया चाहिँ नि ठकुरी राजापिनिगु पालय् थन चाहिँ नि थ्व भास्करदेव संस्कारित केशचन्द्रकृत पारावत महाविहार दय्कूगु धइगु चाहिँ नि उल्लेख दु। नेपाल संवत् चाहिँ नि 361 साल, विक्रम संवत् 1267 सालय् दय्कूगु धइगु अनुमान दु। उयो हिसाबं धायेबलय् लगभग 800 वर्ष पुलांगु चाहिँ थ्व दु। उकिं थुगु विहार लगभग 800 दँ पुलांगु जुइमाः धइगु अनुमान याये फइ। न्हापा थुगु बाहायात यातुम्बाहा धकाः उल्लेख यानातःगु खःसा लिपा यातुम्बाहा खँग्वः अपभ्रंश जुयाः इतुम्बाहा जूवंगु खः धइगु धापू दु। न्हापा कान्तिपुर महानगरय् थन चाहिँ नि यातुम्बाहा धकाः धइगु उल्लेख जुयाच्वंगु दु। अले व यातुम्बाहायात अले इतुम्बाहा धइगु उल्लेख जुल। अले थ्व भास्करदेव संस्कारित केशचन्द्रकृत पारावत धाःबलय् नुवाकोटय् न्हापा चाहिँ नि ठकुरी राजाया पालय् थ्व दय्कूगु धइगु उल्लेख दु का। अति हे प्रसिद्धगु थुगु विहारया जीर्णोद्धार थनया सर्वसंघ दुजः आजु केशचन्द्रजुं याना थकूगु खः धाइ। अले केश नाप स्वापू छु दु धकाः धायेबलय् जिमिसं न्हापांनिसें हनाबना याना वइच्वनाम्ह जिमि थन आजु धकाः धायेबलय् केशचन्द्र खः। अले केशचन्द्र आजुया रूपं भास्कर, पहिला भास्कर देव संस्कारित, केशचन्द्र कृत खः। तर कृत धकाः धायेबलय् केशचन्द्र आजुं चाहिँ नि थुइत जीर्णोद्धार याःगु धकाः धइगु उल्लेख दु। थ्व हे विषयलय् छगू किंवदन्ती थथे दु। न्हापा केशचन्द्र आजु छम्ह अतिकं हे सम्पन्नम्ह महाजन जुयाच्वन। उगु इलय् व्यापारी जुयाच्वंम्ह उम्ह केशचन्द्र आजुया व्यापारय् घाटा जुजुं वन। अति हे दुःख जुयाः नयेत्वनेगु तकं मदयाः थः तताया छेँय् भोजनया निंतिं वनीगु जुयाच्वन। केशचन्द्र आजु धइम्ह छम्ह थनिम्ह महाजन खः। व महाजन चाहिँ नि न्हापा व्यापार यायां यायां, व्यापारया सिलसिलाय् गबलें नाफा जुइ, गबलें घाटा जुइ, मला। अय् जूगु बखतय् अले थ्व घाटा जुयावन, स्यन, हानामाना मदयावन। अले वय्कःया चाहिँ नि छम्ह तता दु, थ्व सिंहसार्थ बाबु धकाः धइगु थौं बैले। सिंहसार्थ, अन चाहिँ नि ततायाथाय् वनाः न्हिं न्हिं दैनिक थःत नयेगु त्वनेगु दैनिक चाहिँ नि अन याः वन। लिपा जुजुं केशचन्द्र आजुं जुवा म्हितेगु याना हल। तसकं हे दुःखय् लाःम्ह थः किजायात तताम्हं न्हापांगु दिं लुँया देमाय् तयाः भोजन याकूगु जुयाच्वन। वया कन्हय् खुन्हु वहःयागु देमाय् तयाः भोजन याकल। वयां नं कन्हय् खुन्हु केँया देमाय्, अनंलि लप्तेय् व लिपा बँय् तयाबिल। यां वंबलय् धिबा दतले ला न्ह्याम्हस्यां मानय् जुयाच्वन। तथापि ननं ननं बानी नं भतिचा कुलतय् लाः वन। म्हितेगु जू वन। जुवा म्हितेगुलिइ लगे जुल। अले जुवा म्हितू वं वं चाहिँ नि ततां पहिला मानय् याना धकाः न्हापा धयातःगु उल्लेख जूगु अनुसारं लुँया देमाय् तयाः नकेगु यात, अनं वहःया देमाय् नकेगु यात, अनं वया केँया देमाय् नकेगु यात, अनं वया लप्तेय् तयाः नकल, अनं व नं मजुयाः बँय् तयाः नकल। व छु कारण धकाः धायेबलय् जुवाद्यः धइपिन्सं ला खालि म्हितेगु जक स्वार्थ याइ। थथे भोजन याकूगु लुँ वहःया देमा दक्वं केशचन्द्रं मि यंकूगु जुयाच्वन। थथे थः ततां नं हेपय् यात धइगु ताय्काः बँय् तानाब्यूगु भोजन रुमालय् प्वःचिनाः पिहां वंगु जुयाच्वन। अले व नकीबलय् चाहिँ नि व लुँया देमा नाप तताम्ह चाहिँ नि पिहां नकी धुंकाः पिहां वने खतं हे झीसं प्वःपि चिनाः बिस्वइ जुयाच्वन। अले व लुँया देमा, वहःया देमा, केँया देमा थथे थथे चाहिँ नि झीसं बरः तयाः मियाः थः म्हिते माःगु चिज चाहिँ नि व म्हितां तुं जुवा म्हितां चाहिँ यात। अय्‌जूगुलिं छन्हु दिनय् चाहिँ तताम्हं थ्व ला असाध्य असिं यात किजां दुःख बिल धकाः धयाः जा नकूबलय् बँय् तयाः जा नकाबिल। अले त अन थाय् लाक भतिचा एकदम विरक्त जुयाः झी आजु धायेमाल केशचन्द्र आजु। अन विरक्त जुयाः थ्व जितः ततां नं हेला यात। जिगु दुःखय् सुनानं जितः चाहिँ नि उपकार मयात। अय्‌जूगुलिं जि थन च्वने मखुत धयाः व एकदम मन चाहिँ नि ख्वय्‌काः चाहिँ नि रुमालय् प्वःचिनाः जा प्वःचिनाः यंकल। दुःख जुयाच्वंम्ह केशचन्द्र आजुं द्यः आराधना यायेवं अन कर्ति भैरव उत्पन्न जुल धकाः धयातःगु उल्लेख यानातःगु, शिलालेखय् उल्लेख यानातःगु अनुसारं स्वयम्भू गुँइ वनाः वया चाहिँ नि जा चाहिँ नि आः प्यात कचक चकंके धकाः चकंकाः च्याःबलय् एकछिनय् तुरुन्त न्ह्यः वःगु जुयाच्वन। न्ह्यः वःबलय् अले न्ह्यः वये सिधय्‌काः लिपा हानं मिखा चाय्‌काः ठ्याक्क स्वःबलय् जा छुं हे मरु। बखुंतय्‌सं नःगु जुयाच्वन अन जा। अले उत जितः दुःख जूम्हय्‌सिनं अझ बखुंतय्‌सं तक जितः थाय् यात धयाः एकदम विरक्त जुयाः हे अले ईश्वरयात पुकार याःगु जुयाच्वन। पुकार याःबलय् अन थाय् लाक चाहिँ नि द्यःतय्‌सं नं करुणाया छगू भाव दु, न्ह्याम्हस्यां दइ दुःख जुइबलय् करुणाया भावं छगू चाहिँ नि धयातःगु दु, भैरव धकाः धइ, कर्ति भैरव धकाः धाइ। व ईश्वरं चाहिँ नि बखुंतय्‌त का छिमिसं वया दुःख जूम्हय्‌सित चाहिँ नि अझ छिमिसं दुःख यानाबिल, वयात चाहिँ नि छिमिसं चाहिँ उद्धार यायेमाल। थथे बखुंतय्‌सं त्वःता थकूगु लुँ खनाः अति प्रसन्न जूम्ह केशचन्द्र आजुं थ्व लुँ गथे यानाः थः नाप ज्वना वनेगु धकाः जुक्ति यात। धायेबलय् बखुंतय्‌सं वयाः झीसं दिसा यानाबिल धकाः धायेबलय्, खिपा धकाः धायेबलय् व खिपा चाहिँ फुक्क छु जुल, बिस्ता, लुँया धिका धिका जुयाबिल। एकछिन जूबलय् ला केशचन्द्र आजुया चाहिँ नि खः ला मखु ला थ्व। थ्व जितः ला न्ह्यलय् ला द्वलय् ला धइथें जुल। अय्‌सां जि लुँ कयाः एकदम लय्‌ताल, लुँ ला काल। तर व लुँ गय् यानाः हयेगु ले? अनंलि केशचन्द्रं तापाकंनिसें राक्षसया भेषय् वयाच्वंम्ह कर्ति भैरवयात खनी। कर्तिक भैरव छगू राक्षसी रूपं चाहिँ नि प्रकट जुल। न्ह्यासां केशनाजयात थ्व लुँ चाहिँ नि उद्धार यायेमाल, हयेमाल, गय् यानाः हयाबी धइगु किसिमं वया। अले वं चाहिँ नि थुइत चाहिँ नि हुंकनंसें खनी, तापाकं खय्‌कल। आः व चाहिँ नि उइत धाइ जिमिसं गुरुमापा धकाः। अले व कर्तिक भैरवया प्रत्येकं वःबलय्, राक्षसी रूपं वःबलय्, ओहो, का द थ्वं नइ नं आः ला। थः ला न्ह्यागुसां छगू ला जुक्ति यायेमाल धकाः धया, वं छगू नाला काइ। छु नाला काइ, नाता जोडे माल, पाजु धकाः जिं नाता काइ। पाजु धाल धाःसा जितः बचय् याइ। हुंकनंसें वःम्ह पाजु, पाजु, जिं पाजुयात नापलाये धकाः वयाच्वना, गुलि दय् यंकल पाजु धकाः। गन छ पाजु? जि गन राक्षस, छ गन मनुष्य? जि ला यक्व दत नये मखं, ला हि नये मखं, यक्व दत थौं प्वाः जक नये दइ जुल धकाः धयाबलय् मखु धकाः वं यक्व बिन्ति भाव यानाः, ए या ताये मते, जि पाजु हे खः छ। भैरवया हे ग्वाहालि कयाः थःनापं हःम्ह कर्ति भैरवयात थन हे तइ। धायेबलय्, अय्‌सा छन्त छु यायेमाल धकाः धायेबलय्, जितः थथे थथे जु, जितः थन इतुम्बालय् तक यंकाः थ्व सहयोग यानाः दु। भैरव ला हि नयेमाःम्ह जुयाच्वनी। अले व हइगु हिसाबं थन हल, क्वबिया किबिया हल, क्वबिया ला हल, व ला राक्षस मनुष्य ला नयेमाःम्ह पति। अनंलि केशचन्द्रं छगू बचं बी। व हे बचं अनुसारं राक्षस रूपी भैरवं अनया मस्त कयाः नइगु जुयाच्वन। उम्ह भैरवयात गुरुमापा धायेगु यात। आः छु यायेबलय् धकाः धाल, थन हल, बिहारय् हल तल, व हे धिबां चाहिँ नि उयु चाहिँ नि प्रगति जुयावन, थन बिहार नं दय्‌केगु जुयावन, गति फुक्क दय्‌कल, आः उइत ला तये माल, आः उइत चाहिँ नि छु यायेमाल धकाः धायेबलय्, आः परिवार ला दय्‌के माल, धयाः विवाह नं यानाबिल। विवाह जुइ साथय् वया काय् मचा छम्ह दत। अले काय् मचा दु हिसाबं, अले वं चाहिँ नि उइत ला ज्या बी माल गुरुमापायात, मनुष्य नइम्ह पति, दल ज्या माल, छु याये धकाः धायेबलय्, अय्‌सा छन्त चाहिँ नि सुं नं मस्त काः वल धकाः धाःसा, ए गुरुमापा, छन्त काः वा धकाः धाल धाःसा छं व कयाः नयेगु धइगु वचन बियाबिल। छन्हु मस्त कयाः नयेगु क्रमय् केशचन्द्रया थः काय्‌नं दुःख ब्यूगु इलय् वया मांम्हं गुरुमापायात आह्वान याःगु जुयाच्वन। थथे थःत सःतेम्ह गुरुमापां केशचन्द्र आजुया काय्‌मचायात नयाब्यूगु जुयाच्वन। ए मस्तय्‌सं ख्वइबलय् मस्तय्‌त, ए गुरुमापा मचा काः वा धकाः धाइबलय् स्वातय् कयाः नयेगु जुयाच्वन। एवं प्रकारं नयेवं कयौं नल, तर केशनाथं मस्यू। जब लास्टय् चाहिँ नि थः हे काय्‌नं नं अथे दुःख ब्यूगु जुयाच्वन। छन्हु दिनय् दुःख ब्यूबलय् मांम्हेस्यां नं केशनाथया तिरिमय्‌जुं धायेमाल, ए गुरुमापा मचा काः वा धकाः ख्याः यानाः धाःगु जुयाच्वन, धात्थें वया कयाः नयाबिल। अनंलिपा केशचन्द्रं कर्ति भैरव अथे धइगु गुरुमापायात तिनख्यलय् तये यंकल। थथे तिनख्यलय् वये यंकूम्ह गुरुमापायात होलीपुन्हि खुन्हु छन्हु छमुरी जाकिया जा व मेय् छम्हेस्या ला तयाः छन्त नकः वये धकाः बचं बिया थकी। थः मचा नःबलय् चिन्ता जुल केशनाथ आजु, वया तिरिमय्‌जुयात नं। अले ज्या छु याये धकाः बिल धाल, उइत ब्वःबिल, आः छं हे वचन बियातःगु, थथे नः धकाः धाःसिनि, जिं ला नया कया धाल, आः हे नं छन्त जिं थन तये मखु। आः गन तयेगु ले छन्त धकाः धाइबलय्, अय्‌सा छन्त जिं थ्व इतुम्बाया जग्गा धकाः धाइ, तिनख्यः धकाः धयातःगु दु का। तिनख्यलय् यंकाः छन्त तयाबी, दच्छि छकः होलीपुन्हि खुन्हु छकः छमुरी जाकि, छम्ह मेयु ला केंकी तयाः जिमिसं चाहिँ नि छन्त नकः वयेगु। थ्व हे बचं अनुसारं थौं तक नं इतुम्बाहाया सर्वसंघया दुजःत जानाः दच्छि छकः फागु पुन्हि खुन्हु गुरुमापायात जा नकेगु चलन दु। होली पुन्हि खुन्हु दिनय् थन चाहिँ नि, थन पुथु किबय् धाइ। अन चाहिँ नि छमुरी जाकिया जा, मेय् छम्हेसिया ला धकाः धाइ, आः थौंकन्हय् भावपूर्वकं यानाच्वंगु दु। अले व यंकाः नइ, तर ज्या छु यायेगु धकाः धाइबलय् ज्या ला बीमाल अन। अय्‌सा चाहिँ नि छन्त स्वंगः आपा तछ्याना तल धाःसा, व स्वंगः आपा स्वथाय् चाहिँ नि छर्के यानाः तयाबिउ, गुरुमापायात ज्या बिउ उलि। कला संस्कृति व पुरातात्विक विशेषतां जाःगु इतुम्बाहालय् शाक्य व बज्राचार्य जातित नापनापं मेमेगु जातितय्‌गु नं बसोबास दु। खास थन बिहारय् ला पहिला शाक्य व बज्राचार्य जक हे खः, जिमिगु बिहारया हिसाबं खँ ल्हायेगु खःसा। इतुम्बाहालय् धायेबलय् थन मेन इतुम्बाया अझ विशेषता धायेबलय् थन न्हय्‌गः तुं चाःहिलाच्वं, न्हय्‌गू आगं चाःहिलाच्वं धकाः। थन अप्वः यानाः जिमि महर्जन किसानत धाइ, किसान दबू धकाः धाइ, खास न्हापाया ठेट भाषां जिं न्यनातःगु हिसाबं महर्जनतय्‌त दबू धाइगु जुयाच्वन। इपिं पुजाआजाय् पुरा थ्याःगु जुयाच्वन। अले थन चाहिँ नि बनियात दु, थन बनिया दु, महर्जन हे जुल, शाक्य जुल, बज्राचार्य जुल, मेपिं श्रेष्ठ थुपिं नं फुक्क हरेक जातिपिं दु थन। अथे हे थन विहार निर्माण जूगु दिं खुन्हु संघदान यायेगु परम्परा नं न्ह्यानाच्वंगु दु। आःया लागि 125, सर्वसंघ 340 हिसाबं दु। ऐतिहासिक, धार्मिक व पुरातात्विक मान्यतां भय्ब्यूगु थुगु बाहा आजु केशचन्द्रया नामं निस्वनातःगु खने दु। अथे हे प्रसिद्धगु थुगु बाहा गुरुमापा नापं नं स्वापू दु धइगु न्यने दु। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ। उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् श्री भास्करदेव संस्कारित केशचन्द्रकृत पारावत महाविहारया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। न्हापा यातुम्बाहा नां जुयाच्वंगु थ्व बाहा लिपा अपभ्रंश जुयाः इतुम्बाहा जूवंगु खः धइगु धापू दु। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट। काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 24 अवस्थित थुगु बाहाया रीतिथिति, पुजाआजा, सांस्कृतिक व धार्मिक परम्परायात न्ह्याका यंकेया निंतिं थन 11म्ह आजुपिनिगु महत्त्वपूर्ण भूमिका खने दु। आजुत जिमिथाय् 11म्ह दु, चक्रेश्वर छम्ह, मू थाय्‌पा छम्ह, अले चाहिँ थाय्‌पा जूपिं गुम्ह दु का। थन निस्वनातःगु 11गू कवलं थकालिपिन्त ल्ययाः थाय्‌पा लुइगु ज्या जुइ। थाय्‌पा लुइ धइगु जिमि थ्व इतुम्बालय् चाहिँ नि 11गू कवः दु। बज्राचार्यपिं फुक्क थाय्‌पा जुइमि, मू थाय्‌पा, अच्छा, चक्रेश्वरी, अले मू थाय्‌पा धकाः कवः अलगय् दु का। अले मेपिं कवःत थःथःगु कवलं चाहिँ नि वनी। अथे धइथें जिमि 11गू कवलं सु थाकुल जुल उइत ल्ययेगु। अले व ल्ययेबलय् नं थाकुल जूम्ह गुम्ह अशक्त जुल, थाय्‌पा लुइगुलिइ आजु जुइगुलिइ इच्छा व्यक्त मयात धाःसा उइ स्वीकृति कयाः उयां क्वइम्ह सु खः उइत जिमिसं सर्वसंघं पारित यानाः जिमिसं थाय्‌पा लुइ यानाच्वनागु। थन बाहाया परम्परा अनुसार शाक्य व बज्राचार्य जातिया कुलपुत्रपिन्त बन्धय् छुइगु अथे धइगु चूडाकर्म यायेगु चलन दु। खुरय् छकः नं जुयाच्वंगु दु, न्यारय् नं जुयाच्वंगु दु। अले लिपा जूगुलिसे विभिन्न कारणवश जुइमाः। 57 सालंनिसें 10रय् छकः जूवल, अब गबलें 11रय् जूवल। आः उखुन्हु थुयां न्ह्यः यानागु 68 सालं का। धायेबलय् 11दँ लाः वल। 11दँ लाः वल, आः जुजुं हानं जनसंख्या थुलि कम जुयावन कि न्हापा थन दकलय् अप्वः यानागु 43 सालं 125 जना दु का। 125 दु, अनं जूबलय् 111 जूवल। अनं जूबलय् 105 जूवल। अनं उखुन्हु यानाबलय् एकदम कम धायेमाल का। 40 बान जक ला, उयां न्ह्यः यानाबलय् 46 बान जक दु का। थुगु विहारय् थीथी गुथित नं निस्वनातःगु दु। गथे कि दशमी पुजा, तुतः गुथि, स्वान्चः गुथि, सी गुथि आदि। थन गुथि ला दकलय् थन गुथि ला फुक्क दु मला, झी दशमी पुजा धइगु नं यायेमाः। तर मेन थन गुथि का धइगु जिमिगु चाहिँ नि, बर्छि धुंकल कि वइ वये दकलय् पहिला बापाः वइ का। व बापाः वइ धइगु न्हय्‌न्हु का, आइतबार फेरे जुइ, अले आइतबार तक च्वनी। व बर्छि धुंकल कि रोल अनुसारं वइच्वंगु दु। अन व सिधय्‌सा जिमिथाय् थन चाहिँ नि, अले व बर्छि सिधय्‌सा छु गुथि वइ ला, जिमि स्वान्चः गुथि धइगु दु, तुतः गुथि धइगु दु। एवं प्रकारं ससः पुजा, स्वान्चः गुथि, तुतः बुनी गुथि, सी गुथि मला, थथे थथे दु। अले सलम्पा वइ, सलम्पा धइगु सिधल कि व सर्वसंघया थन गुथि न्यायेके माःगु फुक्क पाः सिधइगु। थन विशेष यानाः गुंलालच्छि तुतः ब्वनेगु, बिलंपौ ब्वयेगु नापं थनया सलंसालय् केशचन्द्र आजु ब्वयेगु याइ। गुंलालच्छि थन मेला थें हे जुइसा थन ब्वइगु बिलंपौलि थुगु विहारया इतिहास न्ह्यब्वयातःगु दु धाइ। अले गुंलाबलय् हानं थन केसन आजु थन ब्वइ का, सलंसर हाट। अन जिमि बाछि तक ब्वये माः का, सप्तमीनिसें अष्टमी तक, सप्तमी तक ब्वये माः का। थ्व गुंला लछि थन ला मेला थें जुइ थन। एकदम बिलम्पौ, इतुम्बायु हिस्टोरी स्वयेगु खः धइसा थ्व बिलम्पौ छगू स्वयेबलय् गाः का। अथे हे घोडा जात्रा खुन्हु असनय् जुइगु द्यः ल्वाकेगु इलय् जात्रा याइम्ह द्यः कंकेश्वरी अजिमायात थन बहालय् बिज्याकाः सगं बीमाःगु परम्परा नं दु। इतुम्बालं छगू याइगु नं छगू विशेष छु धाःसा थ्व घोडा जात्रा दिनय् जिमि झीसं असनय् द्यः ल्वाकी धाइ नि, कंकेश्वरी अजिमा। कंकेश्वरी अजिमा थन दुने बिज्याके माः का खः। च्वय् च्वंगु गजुइ च्वंगु लिकनाः थन हयाः जिमिसं सगं बी माः का, थन देगु ज्याथाय्। अले देगु ज्याथाय् चाहिँ सगं बी धुंकाः चाहिँ नि कंकेश्वरी अजिमायात झीगु छगू सगं बी धुंकाः चाहिँ नि व तिंखलय् यंकाः चाहिँ द्यः ल्वाकेगु का। द्यः ल्वाके यंकाः अले त्यःबा खः, अले वया चाहिँ नि थ्व भद्रकाली खः, वति च्वं। व खः स्वंगुलिं ततकें धकाः धाइ, स्वंगू ततकेंपिं थन हयाः कंक देथाय् तइगु। चान्हय् नापं लिहां वइ, तिंखलय् द्यः ल्वाके धुंकाः। अले चाहिँ नि सुथ न्हापां थःथः थासय् वनी, हानं असनय् नापलानाः व चाहिँ नि छुतय् जुयाः वनी धकाः धइगु धयातःगु दु का ततापिं। थुगु बाहाया कुलपुत्रपिनि चूडाकर्म याये धुसेंनिसें छसिकथं द्यःपाः कायेमाःगु चलन दु। थन चूडाकर्मय् 12 वर्षय् छकः चूडाकर्म जुइ का थन। चूडाकर्म जुइबलय् मस्त चाहिँ नि जाने तुं कुपिं मस्त 20 दुपिं मस्त तक मचांनिसें बथुइगु चलन दु का थन। उइत बन्दे थुइगु धाइ का उइत। चूडाकर्म बन्दे थुइगु। अले उमिगु चाहिँ नि बन्दे थुइ धुंकूपिं मस्त फुक्कसिगु चाहिँ नि थ्व नीति पुजा यायेगु, मतलब बाःपाः यायेगु चलन दु का थन। हरेक फुक्कसिगु हे वइगु। अले आः थ्व मसितले निरन्तर चले जुइगु। आः थौंकन्हय् थन बहालय् चाहिँ नि 10 वर्षय् छकः पाः वइगु थन। अले एक एक हप्ता पाः वइगु, छम्हय्सिगु एक हप्ता पाः वइगु। सर्वसंघ सकसिगु च्यान्हु च्यान्हु द्यःपाः वइगु झ्वलय् थन सुथ न्हापां नित्य पुजा न्ह्याइ। सुथ 6 बजेनिसें सुरु जुइ का थन। आः खास यानाः जिं चाहिँ नि 4 बजे दनाः ख्वाः सिलाः म्वः ल्हुयाः क्वापाः देथासंनिसें सफा यानाः हयाः पिने थ्यंक सफा यायेमाः थन। फुक्क नि अज्याः थन सफा जुइ, न्हि न्हि सफा याये जुइगु। व सिधय्काः थन तुंथि वनाः जलनागय् तुंथि वनाः निलः कायेमाः। निलः कयाः हयाः अले पुजाभः सिलातःगुलिं पुजाभः चाहिँ नि चोखा यायेगु। पुजाभः चोखा यायेगु। चोखा याये धुंकाः अन द्यःयात द्यः खिचाय्केगु। थन न्हिच्छिया प्यकः तक गम्बासिं थायेमाःगु प्रचलन दु। धर्मगण्डी नं धाइ, वज्रगण्डी नं धाइगु। व ताःताः यायेमाः, व द्यः खिचाय्के धुंकाः, व धुंकाः अले व चाहिँ नि द्यःयात चाहिँ नि देवा च्याकेगु, मत च्याकेगु। जिं यानाच्वनागु, अले व दान बलय् नं ब्वनेगु, खत पारमिता ब्वनेगु। अले व ब्वनी, अले सुथासु नीति पुजा सिधइगु का व। अथे हे सनिलय् नं गं थानाः परिक्रमा यायेगु व गम्बासिं थायेमाःगु खने दु। बहनिसिं वन धर्मगण्डी थाइगु जुल, फुक्कसितं चाहिँ नि स्वप्न याः बिज्याहुँ या निमन्त्रण याः वनेगु वा, तिंतिं याः वनेगु धइगु या। सुथ व बहनी फुक्कसितं आमन्त्रण यायेमाः। छत्ताजाःगु थुगु देगलय् दुने भूमिस्पर्श मुद्राय् च्यानाच्वंम्ह अक्षोभ्य तथागत विराजमान जुयाच्वंगु खने दु। द्यःथाय् लिक्कसं लोकेश्वर, चिचिधंगु चिबात आदि नं खने दु। आः थन चाहिँ नि विराजमान जुयाच्वंम्ह दुने चाहिँ नि करुणामय दु, लोकेश्वर। अन वया तिरिम्ह चाहिँ नि चिबाद्यः दु। अति हे बांलाःगु थ्व देगःया पल्ली आपापौ चिनातःगु दुसा दक्वसिबय् च्वय् न्यागः गजू छुनातःगु दु। अथे हे देगःया पौ तुनासिं फय्कातःगु दु। सिँयागु तुनासिंलय् पञ्चरक्षाया द्यःपिं अंकित यानातःगु दु। द्यःथाय् दुहां वनेगु मू लुखा जःखः धातुया सिंह निम्ह नं तयातःगु दुसा थ्वया लिक्कसं ल्वहंयापिं सिंह निम्ह नं खने दु। थन हे गं निगः नं खंके फइ। थन हे पञ्चरक्षा मण्डल व मेमेगु मण्डपाः नं खने दुसा दथुइ लाक यज्ञ यायेया निंतिं यज्ञकुण्ड नं खने दु। सारिपुत्र मौद्गल्यायन ल्वहंयापिं निम्ह जवंखवं। अले क्वय् धातुइ नं चाहिँ नि सारिपुत्र मौद्गल्यायन दु। उया न्ह्यःने थेक पञ्चरक्षाया मण्डल दु। थन हे प्राङ्गणय् तपाःगु धर्मधातु मण्डल नं खने दु। क्वापाः द्यःथाय् दुहां वनेगु मू लुखाया जःखः धातुया सारिपुत्र व मौद्गल्यायन निम्ह नं खने दु। अथे हे क्वापाः द्यःया जःखः लिंया ध्वाँय् निपु नं धस्वाकातःगु दु। द्यःया ल्यूनेसं पर्वाः छगू तयाः छ्यं फुसय् च्वंगु तोरणय् महावैरोचन मूल यानातःगु दु। देगःया लुखा नापं शिलालेखत नं खंके फइसा अंगलय् चिचिपाःगु निपाःछ्याः व निखें माने नं तयातःगु खने दु। मू लुखा च्वय् सिँयागु कलात्मक तोरण नं तयातःगु दु। तोरणय् छेपु सहित मेमेपिं द्यःपिं नं अंकित यानातःगु दु। अथे हे देगःया जःखः प्रस्तर कला निर्मित सारिपुत्र व मौद्गल्यायनया मेगु निगू मूर्ति नं खने दु। थ्वयां नं च्वय् काष्ठकला निर्मित न्यापाःछ्याः झ्वलाक्क छुनातःगु दु। दथुइ च्वंगु छ्याःया च्वसं चिधंगु तोरण छपाः नं तयातःगु दु। थ्व हे छ्याःया जःखः मेगु निपाःछ्याः नं छुनातःगु दु। अति हे सुन्दर खने दुगु बहाःया छचाःखेरं ध्यान च्वनेया निंतिं ध्यानकुथि नं दय्कातःगु दुसा थन हे तले आगंछेँ नं दु। थन हे सर्वसंघतय्गु गुथि न्यायेकेगु व भ्वय् नयेया निंतिं दिगि दय्कातःगु दुसा दुजःत मुनाः सल्लाह यायेया निंतिं सलंसः नं दय्कातःगु दु। थ्व चाहिँ झीगु चाहिँ थ्व बिहारय् हे छगू चाहिँ नि, आः थन विभिन्न किसिमं थन सलंसः धइ जिमि सल्लाह यायेगु थाय्, थन जिमि गुम्बा धइ आः थौंकन्हय् ध्यानकुथि दय्कातःगु दु। अले थन चाहिँ जिमि भरिं तयेगु जुल, भरिं कोठा, सामान न्यायेगु, थन बहालय् ज्या यायेगु गतिविधि, गुथि गन चले यायेबलय् थन फुक्क सामान दु। अले थन भुतुकेबा धकाः धइ, अन झीसं चाहिँ नि ज्वरय् जिरय् यायेगु व हिसाबं तयेगु दु। ल्वहंतं सियातःगु प्यकुंलाःगु थन परिसरय् अति हे प्राचीन खने दुगु चैत्य छगू नं पलिस्था यानातःगु दु। चैत्य ला आः जिमिसं न्हाचः धयानौ थ्व मला चिज खासय् चैत्य धइगु दकलय् पहिले क्वापाः देशय् न्हापाया चैत्य खः। आः चैत्य खः तयेत ला थ्व त मला। आः धयानौ तयातःगु दु, न्हापा जिमि थन देगु ज्याथाय् नं जिमिगु चाहिँ चैत्य खः। धवल चैत्य खः तयातःगु दु। आः धवल चैत्य खः धाःसा साखुंनिसें हयातःगु, जिमि दुगुद्यः हे व, कुलदेवता हे व। वज्रयोगिनी खःसा नं वज्रयोगिनी थुके पश्चिमपाखे स्वयाच्वंपति अन द्यः छगः दु। झीसं व धातुया चैत्य धकाः तयातःगु दु। व चैत्यत जिमिसं दुगुद्यःया रूपं हयातःगु। अले वया प्रतीक रूपं नं थन हयातःगु दु। अले चाहिँ पारावत्त महाविहार धकाः धाःसा पाला दु धकाः नं धयातःगु दु थन। व चैत्यया रूपं नं थ्व जिमिसं पुजा यानाच्वनागु दु। थन मेमेपिं देवदेवीत नं पलिस्था यानातःगु दु। गथे कि गनेद्यः, मांकाद्यः, विश्वकर्मा, देगुद्यः आदि। थन खास न्हापा न्हापा ला थन दु, आः जस्तै करुणामय छम्ह तल। अले थन न्ह्यागु नं पुजा यायेबलय् थन पिन्सं तुं चाहिँ नि गनेद्यः दु। आः व नं बरेसुनाबलय् जुल, थाय्‌बलय् जुल, इना काःवनी का काःवनी। इना काःवनीबलय् जिमिसं ज्याथाय् काःवनी। इना कयाः हइबलय् डाइरेक्ट हये मज्यू। इना कयाः द्यः यंकाः अन पिने च्वंगु चाहिँ नि गनेद्यःथाय् यंकाः नकिंपिंपाखें, गुरुमाजुपिंपाखें लसकुस यानाः थन दुत हइगु। अले अन हे गु स्वम्ह द्यः दु अन, अन नरसिंह द्यः नं दु। अले जिं न्हाचः नां कया कर्ति भैरव धकाः धाइ नि। ल्वहंया छगू प्रतीक रूपं कर्ति भैरव तयातःगु दु का अन। अले छम्ह चाहिँ नि कर्ति भैरव जुल, अन गणेश जुल, अले छम्ह महाकाल द्यः नं दु का पिने। थन विश्वकर्मा द्यः नं दु का। व विश्वकर्मा द्यः मानत, थन चाहिँ नि आः छेली थें दय्कल। खास व विश्वकर्मा द्यः दइच्वंगु नं छु कारणं धाःसा थन न्हापा चाहिँ नि यक्व कलाकारत दुगु थाय् का थ्व इतुम्बा। झी शाक्यतय्सं ज्या याइपति झी थ्व इन्ग्रेभिङ, सिट मेटल धकाः धाइ नि, बुट्टा कुइपति। व ज्या सुनानं स्यनेमाल धाःसा थन वयाः किसली छानाः याइ धकाः बाबसं कनातःगु दु का। थ्व विश्वकर्मा द्यःथाय्। अले थन केसन गुंला बाजं जुल, अले पय्ता जुल। अले गुंला बाजं स्यनीबलय् नं जिमिसं चाहिँ च्वय् यर्खापाखे चाहिँ नि नासः द्यः दु का। अन नासः द्यःथाय् वनाः जिमिसं किसली छानाः द्यः पुइनाः वयागु किसिमं। अले गुंला लसि जिमिसं थ्व केसन गुंला बाजं खलः स्वयम्भुइ वनाः तुतः ब्वनीगु नं चलन दु। थन गुंला लच्छि गुंला बाजं थानाः स्वयम्भुइ दय्के वनेगु व तुतः ब्वनेगु चलन नं दु। थ्व छगू वज्रयान दुने लाःगु प्राचीन बौद्ध विहार खः। मौलिक खने दुगु थुगु विहारया वास्तुकला नेवाः पहः। थन हे लगभग 4.5 फिट तःथिकःगु प्यखें स्वयाच्वंगु दनाच्वंपिं बुद्धया प्रतिमात नं खने दु। थन लिच्छविकालीन चैत्य नं खने दुसा थन हे मस्त चूडाकर्मया इलय् लखं लुकेगु याइ। थन हे इकुगाः छगू नं खंके फइ। बहाःया उत्तर पूर्वी कुनाय् ल्वहँतय् छगू स्वस्तिक चिन्ह खंके फइ। थन हे गुरुमापायात जा नके यंके न्ह्यः दिका तइगु खः धाइ। अथे हे इतुम्बाहाया मिसा पुचः नं अति हे सक्रिय जुयाः थीथी ज्याझ्वःत नं न्ह्याका वयाच्वंगु दुसा इहि मुंकेगु नं ज्या याना वयाच्वंगु दु। थनया आगंछेँ क्वसं च्वंगु अंगलय् हनुमान द्यः नं पलिस्था यानातःगु दुसा थन हे लोकेश्वर नं खने दु। थुगु बहालय् दुहां वये न्ह्यः वंगलं सिमा छगू नं खंके फइ। बहालय् दुहां वयेखु मू लुखा जःखः ल्वहंयापिं सिंह निम्ह नं तयातःगु दु। अथे हे बहालय् दुहां वने न्ह्यः थन चक्कंगु ननि छगू नं खने दु। थौंकन्हय् थन अपाः सीगु ज्या नं जुयाच्वंगु दु। थन क्वाःपाः द्यःथाय् द्यःपाः च्वनीम्ह द्यःपालां नं गं थाथां थीथी ननि चाःहिले माःगु परम्परा नं दु। थन न्हय्गः तुं व न्हय्गू आगं दु नं धाइ। थन तारा द्यःथाय् लिक्कसं लाःगु तुंया लः यंकाः क्वाःपाः द्यःयात ख्वाः सिकेगु चलन दु। बुंगद्यः न्हवं याइबलय् थ्व तुंया लः यंके माःगु चलन दु। उकिं थ्व लःया विशेषता यक्व हे दु धाइ। अथे हे नागं पुना हइबलय् थन हे तुंथि पुइँ हायेगु याइ। थथे पुइँ हायेगु धाःसा द्यःपालायापाखें यायेमाःगु खने दु। पुइँ हायेगु पुजा याइबलय् नवाये मज्यू धाइ। थन पलिस्था यानातःम्ह तारा द्यःथाय् भक्तजनतय्सं इलय् ब्यलय् तारा पुजा यायेगु व 1.25 लाख मत च्याकेगु नं याइ। महायान परम्परा अनुसार तारा द्यःयात बोधिसत्व व वज्रयान परम्परा अनुसार स्त्री बुद्धया रूपय् कयातःगु दु। थन इतुम्बालय् विराजमान तारा द्यःयात शान्त तारा नं धायेगु याः। अपार महिमा दुम्ह थुम्ह तारा द्यःयात नवाना बिज्याइम्ह ताराया रूपय् नं भाःपियातःगु दु। थथे येँ देय्‌या थीथी बहाःत मध्ये अनेक किंवदन्तीं फय्ब्यूगु इतुम्बाहाया कला संस्कृति, रीतिथिति व परम्परा ब्यागलं कथं खने दु। थुलि महत्वं जाःगु ऐतिहासिक धरोहरयात झीसं संरक्षण यानाः ल्यंकातयेगु कुतः यायेमाःगु खने दु। छिसं स्वयादिल काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 24 अवस्थित इतुम्बाहाया रीतिथिति, पुजाविधि नापं धार्मिक परम्पराया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छित गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ता इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्‌सिया 2 ता इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्‌सिया 10 ता इलय् छिगु नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानलया एप प्ले स्टोर व एप स्टोरय् वनाः डाउनलोड यानाः स्वयादिसँ। नापनापं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्यात सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि अनुषा नं बाये त्यना। छिगु नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।